अच मुझी भर में वे नाज़ा मां तोसा न मां तुझे भर में न वेहंदस। हाणे तू मुझी ज़ाल ही वो मुझे भर में वेहण में शर्म केड़ो। मां तोखे पांजो मुर्स कबूल ही नथी कया। तुझे कबूल करण या न करण सा फर्क केड़ो तो पए। निकाह पइजी चुको आ। इहो निकाह न मुसा धोखो आए धोखो। जबरदस्ती निकाह थियो। मां इन निकाह के नथी मन्या। नज़ा मां तोखे कुर्ब ऐं इज्जत सां समझाया थो। इहो जिद छॾे ॾे। अची मुंहिंजे भर में वेह। जेकॾहिं तूं जिद तां न लथीअ न त मां तुंहिंजी ज़िंदगी अज़ाब बणाए छॾींदुसि। अज़ाब मारे छॾींदे न त मारे छॾ, पर मां बस अॻिते हिकु लफ़्ज़ बि कुछो अथई त इहा ज़ुबान काकड़े खां छिके कढंदुसि। अच वे चवे थो वे मोतबर मूंसां गॾु नथी वे। कुर्ब सां ॾिस, कुर्ब सां त इहे दोॾा न कढी छॾे। हो पंहिंजी सिकी लधी सां कहिड़ियूं ख़बरियूं पियो करी? जन्नत हींअर मुंहिंजो अॻे ई दिमाग़ ख़राब आ। वधीक मुंहिंजो दिमाग़ ख़राब न कर। तर हितां तर। छो वञा? आउं तुंहिंजी घरवारी न आहियां छा? मुंहिंजो को बि हक़ न आहे। सॼी ज़िंदगी तोसां गॾु गुज़ारी अथमि, पोइ बि मुंहिंजो क़दुरु कोन्हे। काल हिन भाॼो कड़ सां निकाह विधो अथई त ही तुंहिंजी सभु कुझु थी वई आहे। हिन वेचारी खे हाणे कच्छ में थो विहारी, बाक़ी आउं ॿाहिरि निकिरां। चो जन्नत कुझु सम्झण जी कोशिश कर, सम्झण जी। तो त पहिरीं चयो हो त हिन सां सिर्फ़ निकाह विझदे, हिन ॾाइण खे हथ बि न लाहींदे। हाणे छो हिन जो पासो वरितो अथई? नाज़ा खे सम्झाए वेंदुसि, पर तूं कोन सम्झंदीअ। छो जो तूं सम्झण जी न आहीं। हाणे वेठी धूड़ पाए। छोरी ॻाल्हि ॿुध, तूं ख़ुशि न थी त हाणे वली तुंहिंजो आहे। इहो कुर्ब तोखे मिलंदो या ख़ुशफहमी कढी छॾ। अञा जरी वेठी आहियां। हा वली मुंहिंजो आहे। हा जॾहिं आउं मरां न पोइ भली इन वली खे पंहिंजे इन ज़ुल्फनि जे ॼार में फसाए छॾिजांइसि। जन्नत खे बताल करण जे लाइ ऐं हिन घर मां भाॼी निकिरण लाइ मूंखे कुझु ॾींहं वलीअ खे बेवकूफ़ बणाइणो पवंदो। कुछ भी कोन थींदो। वली तव्हां वारनि मथां केस करण में कुछ भी कोन थींदो। साॻिए वारनि जो दिमाग़ ख़राब थियो आहे। बाबा जेकॾहिं हू पंहिंजे तरीक़े सां ज़ोर आज़माइण चाहिनि था तो उनखे ज़ोर आज़माइण ॾे। सोट वारा ज़ोर आज़माए चुका आहिनि शेर खान। इन्हनि केसनि इन्हनि फरियादुनि मां कुझु बि कोन वरंदो। जेसीं ताईं पाण सां हिम्मत करे वली ताहत वारनि जो नस्ल ख़तम न कंदासीं, ओसी ताईं हू नाज़ा खे कोन छॾींदा। जबल कुछ ॾींहं इंतज़ार कयो ऐं सब्र हो कम वठूं। सब्र रखो। अञा केतिरो सब्र कयूं? केतिरो सब्र कयूं शेर खान? पाणी तो थी चुको आहे। जबल जिते एतिरा ॾींहं गुज़री विया उते हे बि ॾींहं गुज़री वेंदा। वली दाद सां मूंखे पंहिंजे तरीक़े सां वण ॾे। जबल हीअ जूए वली दाद वारनि जी आहे ऐं पुलिस सां उन्हनि जो सुठो सो वास्तो आहे।
रिश्वत में पैसा खाराए पुलिस के पले छड़ीदा। अज चाचा वारा वया ने वकील सां मिलण ॾिसूं था तो वे छा था कर। जेकॾहिं कोर्ट में केस करे अचनि था तो पोइ असांखे कुछ ॾींहं इंतजार करणो पवंदो जबल। ऐं जेकॾहिं कानूनी तरीक़े सां अदीनाज़ा खे रिहाई मिले थी त पोइ सभ खां पहिरीं चाचा वारनि खे ॻोठ रवानो करणो पवंदो। पोइ असीं आज़ाद हूंदासीं, आज़ाद। ऐं वलीदाद वारनि सां छेड़े करण में आसानी थींदी जबल, आसानी थींदी। ऐं वलीदाद वारनि खे मोह ॾियणु मसलो ई न थींदो। उन्हनि खे मां कच्चे फितर जियां खाबी हथ सां फोरे फिटो करे छॾींदुमि जबल। ठीक है शेर, तो पोइ भला कुछ ॾींहं इंतजार कयो। ॾिसूं था त हिन सोट वारनि खे हिन केस मां छा थो करे। ठीक है जबल, ठीक है। जीअं ई कोर्ट सगोरी फैसलो कंदी तीअं ई हितां हिननि सभिनी खे रवानो कंदासीं। ऐं पोइ वलीदाद वारनि खे ॿुधाईंदासीं त शेर खान शींह आहे, शींह। ऐं शींह जे साम्हूं गिदड़ कॾहिं बि बीह कोन सघंदा, छो त गिदड़ जी 100 साल जी जिंदगी खां जबल शींह जी हिक ॾींहं जी जिंदगी बहितर आहे, हिक ॾींहं जी जिंदगी बहितर आहे। खड़ो खड़ो इहो सामान पांजो निकरो निकरो मुंहिंजे घर मां। हाणे तव्हांजी हिन घर में का बि जाइ कान्हे का। मां तव्हांजो मुंहुं बि ॾिसण नथी चाहियां। गुथी आई अमर, गुथी आई। हाणे हिन घर जा हिस्सा थींदा हिस्सा। इहे असां बि निकरण वारा न आहियूं। मां बि निमाणी आहियां, निमाणी। सभिनी खे नहते न चवंदमि, नहते। हा निमाणी सही थी चवे। असां तव्हां खां हिसो ज़रूर वठंदासीं, उहो हिसो असां खपाईंदासीं, वलीदाद वारनि खे खपाए ॾींदासीं। पोइ जॾहिं तव्हांजे विच में वेहंदा न पोइ तव्हांखे ख़बर पवंदी त घणे 20 आहे। उहे कम खे पटींदा। हा बाक़ी असांजी तव्हां सां जाइ न आहे। ही घर घणो आहे जो तव्हांखे हिन घर मां बि सोचो। ऐं मुंहिंजा पियूं कानूनी मुंहिंजो हक़ लॻे थो। कानूनी हक़ थो जताए पियो। वञो उहो कोर्ट खुली पई अथई, कर वञी केस तो असांजे मथां। बाक़ी इएं तोखे कोन मिलंदो हितां हिसो, हिस्सा थो वठे। अहिड़ी भागनि भरी तुंहिंजा भाग। मां हाणे कोन मरंदुसि जेसिताईं मां तव्हांखे टंगराईंदुसि न तेसिताईं मूंखे सुख न ईंदो। हा अहिड़ो कम खे पटींदुसि जो राज ॾिसंदो, राज। हल हाणे हल, वॾो आयो आहे टंगराइण वारो। तारा ॾिसे छा थो पियो? ॾेखारे ॿिनी खे कढे न ॿाहिरि दर खां। अम्मा तूं ऐं बाबू मूंखे हिमत करायो। कल हिननि मूंखे पादे हया न, अॼु मां हिननि खां पनाह थो वठंदुसि। अहिड़ा त ठोशा नकारा ठोकिया न तव्हां ॾिसिजो वेही। जेको मुंहिंजे अॻियां ईंदो न उनखे बूथ वारा सरोटा हणंदुसि। बूथ भञी सफ़ाई बूतलो करे थींदो सांस, ख़बर पवंदसि। हैफ़ थी छोरा, हैफ़ थी। माउ पीउ मथां हथ खणनि। बाक़ी माउ पीउ वेही मासूमनि खे कुटे उहो सही आहे। मूं जेको कुझु कयो उहो ग़लति आहे। अरे मुझे मथो फाड़ेगा करी रत वहाए। जैसी तई साह जी जरी आहे मुखे त हिते हिन घर में रहण कोन ॾींदी साए। असां बि हाणे हिन घर मां कोन निकिरंदासीं, कोन। हा न निकिरंदी घर मां पिणे ॾाज में ॾिनो हुई। ॾिसां ॾिसां त कीअं नथा निकिरो पिया। ख़बर ॾिसे छा थो? धिक
धिक्का ॾेई कढेन धिक्का ॾेई घर खां ॿाहिरि न घुर्जे अहिड़ो पुट असांखे न ॼणियो होसे। निमाणी तू अम्मा खे संभाल, बाक़ी अधे बाबे सां मुंह मां पाणे थो ॾियां। हाँ हाणे तू असांजी खल लाईंदे, खबरदार मत आने छोई, मां इहो विसारे वेंदुसि तूं को मुंहिंजो पीउ मुंहिंजी मां जो सॻो मुड़ुसु हुई न। अरे बाबा ॾिसी जा तो खड़ो पादर हणी मुहारो हाणे ढोलू हाणे मां चाहियां थी हाणे ढोलणा हाणे। काॾे रबो? इमदाद बुख लगी है यार, बगरा मानिया जा घर हणी गया। वे रुस्तम नहीं दादा वेहा कौन थो, पर ये रब्बू का देवे घर वियो चए पियो बुख लगी आ। इन ये जो मकसद त माई भागन भरी सही चए पई। मां घर का बाहर निकरा तो तब पोया रब्बू घर जो रुख करे तो। हाणे इन ये खेल के खत्म करनो पवंदो ऐं इहो कम तॾहिं थींदो जॾहिं मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसां। दे खबर रुस्तम केड़न सोचन में गुम थी आई। यार इमदाद जिंदा इंसान आया, हजारें सोचूं होंदियूं। रुस्तम छा तोखे भी भुख लगी है? मां मानी घरा खाई निकतो होस, शहर वञणो आहे, पैसा विसरी विया आहिनि। शायद मां वक्त का पहिरियां अची वियो आहियां ऐं तव्हां जी मुलाकात अधूरी रहिजी वई। मुलाकात ही तू छा पियो चई रुस्तम? नई तू ॿार आहीं ऐं नई वरी अणॼाण ऐं नई वरी मुंहिंजे अखियुनि में धूड़ विझण जी कोशिश कर। रुस्तम तू शक जी ॼार में विकोड़जी चुको आहीं ऐं हाणे मुंहिंजो हर कदम तोखे गलत लॻंदो। पोइ छो न मां मुसला जे तरफ़ वञा, उहो बि तोखे गुनाह ई लॻंदो। सफ़ाई ॾियण जी का बि ज़रूरत नाहे। मूंखे सिर्फ़ एतिरो ॿुधाए त रब्बू छो आयो। मूंखे कहिड़ी ख़बर है? इहो तूं वञी उन खां पुछा कर, तुंहिंजो सौट आहे। ऐं जेके सवाल तूं मूंसां थो करी न, इहे उन खां पुछ। ऐं चई छॾ पंहिंजे सौट खे, जॾहिं चाचा ऐं चाची ज़मीन ते वेंदा आहिनि न त उहो घर में न अचे। जेकॾहिं रब्बू नथो मोड़े न त तूं ईअं कर, पंहिंजा सभु कम छॾे तूं ई घर में वेही रह। पर मूंखे बुरो कोन लॻंदो रुस्तम, मां कसम खणी चवां थी त कसम खणण जी का बि ज़रूरत नाहे राणी। हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ। अॼु खां पोइ जेकॾहिं मां तोखे ऐं रब्बूअ खे हिन घर में अकेलो ॾिठो त
उन ॾींहुं तव्हां ॿिन्ही खे मां दफ़न करे छॾींदुसि। इहा ॿाराणी ॻाल्हि न, पर हिकु मर्द जो तोसां वाइदो आहे, वाइदो। ठीक है चाचा, जेकर तहां वकील सां मिली करे उनके पैसा ॾेई आया आहियो ऐं तहांखे पूरो यकीन आहे त केस दाख़िल थियण खां पोइ वलीदाद वारा नाज़ा तहांजे हवाले कंदा। जेकर नाज़ा तहांजे हवाले कनि था त पोइ मां कुछ ॾींहं सब्र कयां थो। खुदा कंदो त तहांजो भलो थी पवंदो, पर जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे त वलीदाद मोए माराए खां सवाइ नाज़ा तहांजे हवाले न कंदो। शेर खान, मां तव्हांखे अॼु इजाज़त ॾेई छॾियां वलीदाद वारनि सां जंग जुटण जी, पर थी सघे थो हू नाज़ा खे मथां मारे छॾे। इन्ही करे तव्हांखे चवां थो त कुझु ॾींहं सब्र कयो शेर खान, जेसीं ताईं मां वलीदाद वारनि जे छंबे मां नाज़ा खे आज़ाद कराए वठां। पोइ तोखे इजाज़त आहे असांजे मथां थियल हिकु हिकु ज़ुल्म जे हिसाब वठण जी। वलीदाद वारनि जेके मुंहिंजे सीने ते ॾंभ ॾिना आहिनि से त मरण घड़ीअ ताईं मां विसारे नथो सघां। हुननि मुंहिंजो पूरो घर तबाह करे छॾियो। मुंहिंजे त अखियुनि जा ॻोढ़ा बि सुकी विया आहिनि। छा मां हिननि माण्हुनि खे बख़्श करे सघां थो? मुंहिंजे घर जूं खटूं ख़ाली करे छॾियूं। मुंहिंजी त दिलि चवे थी मां वलीदाद वारनि जे रत जा बुक भरे पियां। छा करियां? मां लाचार आहियां, मुंहिंजे बस नथो पुॼे। इत्मीनान रख चाचा ऐं मूं मथां भरोसो रख। जंहिं ॾींहुं तव्हां मूंखे इजाज़त ॾिनी न, उन ॾींहुं तव्हांजे दुश्मननि जो रतु नी पोड़े तव्हांजे कदमनि में फिटी कंदुसि। इहो शेर खान जो तव्हां सां वाइदो आहे, तव्हां सां। हिन वक़्त में हू मूंखां ॾाढा न आहिनि। मां सिर्फ़ और सिर्फ़ तव्हांजे करे सब्र कई वेठो आहियां। तव्हां पंहिंजो तरीक़ो इस्तेमाल करे ॾिसो ऐं मां पंहिंजे तरीक़े सां वलीदाद वारनि खे ॿुधाईंदुसि। कॾहिं अची